जॾहिं मारवी जे वतन ते सावण जी बरसाति जा कारा ककर भरिजी ईंदा आहिनि ऐं वसण जा वेस पाए कोलियुनि जे चौरनि मथां मुंदाइतो मींहुं वसाईंदा आहिनि, तॾहिं थर जे कोलियाणियुनि जे अखियुनि में सुख जी उमेद कर मोड़े जागी पवंदी आहे। बरसाति खां पोइ थर जे भिनल मिटीअ मां कंहिं कुंवारी थरियाणी जे ख़्वाबनि जी साबिया मुरकी पवंदी आहे। थर जेको बरसाति खां पोइ कश्मीर जी वादीअ जहिड़ो ख़ूबसूरत लॻंदो आहे, तॾहिं मारवीअ जी उकीर माई भागी जे गीतनि में गूंजण लॻंदी आहे। हारी हर संभालींदा आहिनि ऐं थरियाणियूं घरनि मां निकिरी पवंदियूं आहिनि। हर तरफ़ नज़र ईंदड़ दिलकश मंज़र अखियुनि जो थक लाहे छॾींदा आहिनि। कारूंजर जो ॻाठ ऊचो नज़र ईंदो आहे ऐं मारवी जे खूह ते मारवी जी यादि ताज़ी करण लाइ जदीद दौर जूं मारवियूं पंहिंजे उमिरनि सां बंदीअ जो देश आहे। उन थर जे नज़ारनि जी दिलकशी थर जे कोलियाणी जे अखियुनि जहिड़ी शर्मीली ऐं कंहिं हसीना जे अदाउनि जहिड़ी सुंदर लॻंदी आहे। जॾहिं चौरनि मथां मींहुं कड़की पवंदो आहे, थरी ॿारड़ा मिटीअ जी ख़ुशबूअ में विंझण लॻंदा आहिनि ऐं कोलियाणियुनि जे चपनि तां मुर्कूं बूंद बूंद थी वसी पवंदियूं आहिनि। उहो ॾिसंदे बि त जेके चौरनि अॻियां कची मिटीअ सां ठहियल अछा थला भॼंदे ऐं भुरंदे पोइ बि ॾुख संदनि दिलनि खां दूरि थींदे महसूसु थींदो आहे ऐं ख़ुशी संदनि अखियुनि जे आसमान ते कंहिं खिमण वांगुरु तजला ॾींदी आहे। तॾहिं माई भागी जो गीत संदनि चपनि ते रक़्स करणु लॻंदो आहे।